हाय फ्रेंड्स, मैं आज राउर मन के बीच में एक महान आदिवासी नेता के जीवन से जुड़ल कई मन जानकारी राउर मन के देख जावा। तो वो महान व्यक्तिटा होले आदिवासी के नेता एक समय के जयपाल सिंह मुंडा के बारे राउर मन के पता सुनाबा। तो जयपाल सिंह मुंडा के जन्म हमन के वीर बिरसा मुंडा के मृत्यु के ठीक 3 साल के पीछे हुए रहे। खूंटी जिला टाकरा पहान टोले एक मुंडा गांव में 3 जनवरी 1903 सन में हो रहे। और राउर मन के और एक ठो बात बातें सुनाबो। तो होले जयपाल सिंह मुंडा के और एक ठो नाम रहे और तो होले प्रमोद पहान बोल के। और हमिन के नेता के प्रारंभिक शिक्षा गांव के एक चर्च स्कूल में शिक्षा ग्रहण कर रहे। ओकर पीछे जखन बड़ा हल पीछे 1910 सन में संत पॉल कॉलेज रांची में वो अपन माने ग्रेजुएशन कंप्लीट कर ले। ओकर पीछे एक हुजुक पाई के 1928 सन के जखन ओलंपिक होले वो ओलंपिक में भारत के गोल्ड मेडल देवाक में एक गुरुत्वपूर्ण भूमिका पालन कर रहे हैं। जेहेतु वो ओलंपिक में हॉकी टीम के कैप्टन भी हमन के जयपाल सिंह मुंडा रहे। और ओकर पीछे 1938 सन में आदिवासी महासभा के गठन करे में ओकर मुख्य अवदान रहे। और संगे हमने के देश के संसद में वो आदिवासी के अधिकार के लगिन मात मारते रहे। ओकर पीछे संगे झारखंड के बिहार से सेपरेट स्टेट राज्य बनाए के लिए आवाज़ जोरदार आवाज़ उठाए रहे हमन के वीर नेता जयपाल सिंह मुंडा। और हमन के नेता के 1970 सन के 20 मार्च में मृत्यु होले। तो राउर मन के आज इतना बातें सुनबा और नेक्स्ट वीडियो में और बेलेग टॉपिक के ऊपर बताबो। धन्यवाद।